राजेंद्र यूपी 46 को लाइक करके और सब्सक्राइब करके नोटिफिकेशन ऑन कीजिए। गाना मिक्सिंग कराने के लिए संपर्क करें पोस्टर पर दिए गए नंबर से। पागल हमके करे जा डोलिया में तू चढ़ गइलू ससुरा में जाके संवर गइलू। डीजे खाली शाहपुर। हम सोचल न रोनी तवने हमरा साथे आज कर गइलू ससुरा में जाके संवर गइलू। ऐसे ना कही कही चोट दिल पर महारो दिल पर महारो भले हम दुर्बानी दिल में तू बाड़ा नासा में दासा जौनिया पन बिगाड़ा। ऐसे तू बोली जाने चोट दिल पर महारो दिल पर महारो गाना मिक्सिंग कराने के लिए संपर्क करें पोस्टर पर दिए गए नंबर से। पागल हमके करे जा डोलिया में तू चढ़ गइलू ससुरा में जाके संवर गइलू। जवन सोचले न रही करे जा साथे हमरा कर गइलू ससुरा में जाके संवर गइलू। वीडियो एडिटिंग राजेंद्र प्रताप खाली शाहपुर। मोबाइल नंबर 7069338307। खुश रह दुआ कर तनी भगवान से खेला कर दिल बाड़ू मोर यार मान से। और ना बोला जाने अपना जुबान से, अपना जुबान से। खुश रह दुआ कर तनी भगवान से खेला कर दिल बाड़ू मोर यार मान से।